इक जनानी गेई डाक्टरा कोल, ते उत्थै जाइयै डाक्टरै आखन लगी, "डाक्टर साह्ब, दिक्खो हां, मेरा भार दिनो दिन किन्ना बधी जा दा, मी कोई लाज दस्सो हां।" डाक्टर साह्ब आखन लगे, "अच्छा।" उ'नें आखेआ, "भैन जी, अपनी मुंडी इ'यां इ'यां ल्हाओ हां।" जनानी ने इ'यां इ'यां मुंडी ल्हाई, ते डाक्टर साह्ब आखन लगे, "बस, बस, इ'यां गै, जेल्लै कोई किश खाने लेई आखै ना, ते बस इ'यां गै मुंडी ल्हानी, अपने आप तुं'दा भार घट्ट होई जाग।" एह् ते होई गेआ भार घट्ट करने दा तरीका। ते ओह्दे कोला पैह्लें दमाकै बी थोह्ड़ी रैस्ट देनी। ते दमाकै गी रैस्ट कि'यां देनी? तुसें केह् करना, इक यूट्यूब पर जाना, यूट्यूब खोह्लना। एह् दिक्खो, में तुसेंगी दस्सना, इत्थै सर्च मारना उप्पर जम्मू दा शैह्र। जम्मू दा शैह्र जिसलै सर्च मारगे ओ, इत्थै इक नमां डोगरी गाना आए दा, जम्मू दा शैह्र। इसी सुनना तुसें। में आखां, भाई, इन्ना सोह्ना, इन्ना प्यारा गीत ऐ, डोगरी गीत ऐ, नमां गै आए दा। और एह्दा म्यूजिक सुनेओ तुस कदें, नंबर 1। एह् तुस सुन।